जो उन्होंने सिंध में सिंध पुलिस ने डिफरेंट टाइम्स पे क्रिमिनल्स के अगेंस्ट, टेररिस्ट के अगेंस्ट अपनी जान का नजराना दिया, वो आज उनको रिकग्नाइज करने के लिए पुलिस, रेंजर्स, आर्मी के ऑफिसर्स और यहाँ कराची के रिस्पेक्टेबल्स सीनियर रिटायर्ड पुलिस ऑफिसर्स को हमने बुलाया था और उन्होंने आज इसमें पार्टिसिपेट किया। ये सिर्फ उनको रिकग्नाइज करने के लिए आज ये तकरीब हुई थी। मैं समझता हूँ कि जो हमारे 2400 प्लस शहीद हैं सिंध पुलिस के, अमन अमान कायम कराया है, ये जब तक इनकी कुर्बानी हमारे डिपार्टमेंट की तरफ से हम इनको रिकग्नाइज करेंगे तो निश्चितली ये चीज़ हमेशा हमें उस चीज़ पे मोटिवेट करती है कि हमारी ज़िम्मेदारी है कि लोगों के जान और माल की हिफाजत के लिए अगर हमें जान का नजराना देना पड़े तो भी हम डायरेक्ट नहीं करेंगे। तो वही एक स्पिरिट था, इनको रिकग्नाइज किया जाए। सेकेंडली, आपने देखा होगा और मैं हर टाइम पे ये बात करता हूँ कि पुलिस एक ऐसा इदारा है जो आवाम जिनकी जान और माल की हिफाजत के लिए उनकी ज़िम्मेदारी है, तो आवाम और क्रिमिनल और दहशतगर्द के दरमियान पुलिस है। ये जितनी मजबूत होगी उतनी ये दहशतगर्द और क्रिमिनल आवाम से दूर होंगे। ये जितनी कमज़ोर होगी उतनी दहशतगर्द और क्रिमिनल आवाम के करीब आएंगे और उनको नुकसान पहुँचाते रहेंगे। तो मैं हमेशा ये बात करता हूँ और उसमें ख़ास तौर पे हमारे मीडिया का बहुत बड़ा रोल है कि पुलिस एज एन इंस्टीट्यूशन आप उसको मजबूत करें कि ये जो उन्होंने क्रिमिनल और टेररिस्ट को दूर रखा हुआ है आवाम को नुकसान पहुँचाने के लिए, ये मज़ीद उसको दूर रखें। तो बहुत शुक्रिया, आप आए। आपका अगर कोई सवाल है तो आप कर सकते हैं। देखिए, टोटल जो तादाद अब तक हमारे शहीदों की है सिंध पुलिस की वो 2425। उसमें गवर्नमेंट ने जो पैकेज दिया है वो काफ़ी कॉम्प्रिहेंसिव पैकेज है। इसमें सबसे इम्पोर्टेंट चीज़ ये है कि शहीद ज़िंदा है और हम उसको ज़िंदा तस्वर करते हैं जिस तरह हमारा दीन कहता है, तो उसकी तनख्वाह बंद नहीं होती। सेकेंडली, उसको एक लमसम पैकेज 10 मिलियन का फैमिली को मिलता है। थर्डली, उनके बच्चों के लिए उनकी एजुकेशन, उनका मेडिकल, और फोर्थली इसमें 2 गवर्नमेंट जॉब्स हम देते हैं जो उनके बच्चे क्वालिफाई करते हैं एजुकेशन के हिसाब से और फिज़िकल स्टैंडर्ड के हिसाब से। अगर वो उस टाइम पे जिस टाइम पे उनकी शहादत है क्वालिफाई नहीं करता कोई ऐसा फैमिली मेम्बर, तो फिर हम वेट करते हैं जब वो उस एज पे पहुंच जाता है तो फिर उसको ये राइट मिल जाता है। तो बहुत सारे ऐसे फ़वाइद हैं, लेकिन मैं समझता हूँ कि जितना ये पैकेज मज़ीद एग्जॉस्टिव होगा उतना बेहतर है, क्योंकि शहीद हमें यकीन है कि वो डायरेक्ट जन्नत में जाएगा, लेकिन यहाँ पे जो फैमिली है उसके लिए, क्योंकि उनका ब्रेड विनर होता है फैमिली में, अगर घर का बड़ा चला जाए तो बहुत ज़्यादा फैमिली सफ़र करती है, हम इसको अंडरस्टैंड करते हैं। तो उसमें जितना उस पैकेज को बेहतर से बेहतर किया जाए, तो उसमें इरफान बहादुर साहब जो हमारी एनजी वेलफेयर हैं, जो खुद शहीद के बेटे हैं, उनको इसी वजह से हमने लगाया क्योंकि ये खुद शहीद के बेटे हैं, तो इस पर बेस्ट पॉसिबल एफर्ट करें। हमारे काफ़ी सारे प्रपोजल्स हैं, सिंध गवर्नमेंट इस पर बहुत ज़्यादा पॉजिटिव है, हमेशा उन्होंने हमारे प्रपोजल को एक्सेप्ट किया है। तो हमने एक कॉम्प्रिहेंसिव मज़ीद प्रपोजल बना रहे हैं कि हम कंपेयर कर रहे हैं कि बाकी प्रोविंसेस में कोई ऐसा बेनिफिट तो नहीं है जो वहाँ पे शहीदों को मिल रहा है और यहाँ पे नहीं मिल रहा। पैकेज को हम देंगे, हमने एक प्रपोजल भी वर्कआउट किया जो थोड़े दिनों में हम भेजते हैं।
دیکھیں یہ ٹاسک فورس جو ہم نے بنائی ہے اس کا مقصد جو ہمارا کوکین کا سسٹم ہے اس میں اگر کہیں پہ کوئی کمپلیسنسی آ گئی ہے یا وہیں پہ کوئی انفیشنسی آ گئی ہے تو اس کو ٹھیک کرنے کے لیے کی ہے. مقصد اس ٹاسک فورس کا یہ ہے کہ ہم ان آفیسر سے ہم چاہتے ہیں کہ جو ایس ایچ او لگا ہوا ہے, جو ایس ٹی پی او لگا ہوا ہے, جو ایس پی لگا ہوا ہے, جو ڈی آئی جی ہے ایریا کا, وہ خود اپنے ایریا میں کام کرے. تو آپ دیکھیں کہ ابھی وہاں پہ بھی ایکٹیویٹی کافی شروع ہو گئی ہے. تو مقصد اس کو مطلب ہٹانا ہمارا مقصد نہیں ہے. مقصد یہ ہے کہ حکا ماوا کے اگینسٹ اسپیشلی نارکوٹکس کے اگینسٹ کارروائی ہو. اس میں ایک ماحول بنا ہے الحمدللہ, اور یہ ماحول بنانے میں آپ کا بھی بڑا کردار ہے. میں سمجھتا ہوں کہ مل کے کام کرنا چاہیے. ایک ناصور ہے ہمیں پولیس, میڈیا اور باقی کرمنل جسٹس سسٹم کے جو ادارے ہیں یہ مل کے کام کریں, کیونکہ اگر یہ ہم نہیں کریں گے تو نیچرلی ہمارے اسٹریٹس میں نمبر آف ایڈکٹس بڑھیں گے, اس سے کرمنل ایکٹیویٹی بڑھے گی اور مزید مسئلے مسائل آئیں گے. دیکھیں ہم نے ایک پروپوزل گورنمنٹ کو تقریباً 6 مہینے پہلے دیا. یہ اس پروپوزل کا مقصد تھا کہ کراؤڈ مینجمنٹ یونٹ بنے. وہ کراؤڈ مینجمنٹ یونٹ پہلی دفعہ پولیس ایک اسپیشلسٹ اسکواڈ جس کی تعداد جس کی اسٹرینتھ تقریباً 3000 کے قریب ہے, جو یہاں پہ کراچی میں بھی, حیدرآباد میں بھی اور سکھر میں ڈپلائڈ ہوں گے. ان کی ٹریننگ بھی کراؤڈ مینیج کرنے کے لیے ہوگی, اور یہ ان کی اکوپمنٹ بھی اسی طرح سے ہوگا کہ کراؤڈ کو کیسے مینیج کیا جائے. یہ اسپیشلسٹ فورس کا مقصد بنانے کا یہ ہے کہ منیمم یوز آف فورس کر کے, منیمم نقصان کر کے کراؤڈ کو مینیج کیا جائے. تو اس پہ کافی کام ہو رہا ہے. گورنمنٹ نے اس کی پرمیشن دے دی ہے, اس کی 2 سینکشنز ہو گئی ہیں. اس کے لیے جو اکوپمنٹ ہے ہم نے اس کے لیے پیسے جو گورنمنٹ کو ریکویسٹ کی تھی وہ انہوں نے دے دی ہے. وہ ہم نے این آر ٹی سی سے یہ اکوپمنٹ خرید رہے ہیں, وہ بھی چند دنوں میں آ جائیں گے. اس کے ریکروٹمنٹ میں سمجھتا ہوں کہ ابھی ہونے والی ہے. جیسے ہی یہ بجٹ آئے گا اور اس میں یہ پوزیشنز اناؤنس ہو جائیں گی. تو یہ ایک ایسا کام ہے جو پہلے ہو جانا چاہیے تھا, لیکن ابھی میرا درست ہے, ابھی ہم نے کیا ہے. تو مجھے امید ہے کہ آپ دیکھیں گے کہ یہ جب فورس ریز ہوگی تو بڑا ایفیشینٹلی یہ کام کرے گی.